सर्वतोमुखं नृसिंहं विष्णुं भद्रं मृत्युर्मृत्युर्नमम्यहम्। जय जय सर्वविघ्न विनाशकारी भगवान विष्णुदेव की जय। जय भक्तराज प्रहलाद महाराज की जय। नरसिंह चतुर्दशी महामहोत्सव की जय। तो আপনাদের সকলকে জানাই নরসিংহ চতুর্দশী কৃষ্ণর প্রীতি শুভেচ্ছা ও অভিনন্দন। শ্রী শ্রী নৃসিংহদেবের স্তব আমার সাথে সবাই বলার চেষ্টা করবেন। জয় নৃসিংহ শ্রী নৃসিংহ, জয় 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 শ্রী নৃসিংহ। উগ্রং বীরং মহাবিষ্ণু, জ্বলন্तं সর্বতোমুখং, নৃসিংহং বিষ্ণুং ভদ্রং মৃত্যোর্মৃত্যোর্নমম্যহम्। শ্রী নৃসিংহ জয় নৃসিংহ, জয় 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 নৃসিংহ। প্রহ্লাদেশ জয় পদ্ম মুখ পদ্মভৃঙ্গাম, তব কর কমল বরেণগাম। অদ্ভুত সিংহ দলিতা হিরণ্যকশিপু তানভৃঙ্গাম। কেশবধৃতা নরহরি রূপা, জয় জগদীশ হরে, জয় জগদীশ হরে, জয় জগদীশ হরে। নমস্তে নরসিংহায় প্রহ্লাদলাদদায়িনে, হিরণ্যকশিপুর্বশঃ শিলাটঙ্কনকালয়ে। ইতো নৃসিংহ পরতো নৃসিংহ, যত যত যামি তত নৃসিংহ। বহির্নৃসিংহ হৃদয়ের নৃসিংহ, নৃসিংহমদিম স্বনম প্রপদ্যে। তব কর কমল বরেণগাম, অদ্ভুত সিংহ দলিতা হিরণ্যকশিপু তানভৃঙ্গাম। কেশবধৃতা নরহরি রূপ, জয় জগদীশ হরে, জয় জগদীশ হরে, জয় জগদীশ হরে। জয় নৃসিংহদেব নৃসিংহদেব নৃসিংহদেব, জয় নৃসিংহদেব। জয় নরহরি জয় নরহরি, নরহরি জয় নরহরি। জয় প্রহ্লাদ মহারাজ প্রহ্লাদ মহারাজ প্রহ্লাদ মহারাজ, জয় ভক্ত প্রহ্লাদ। নিতাই গৌরা হরি বল হরি বল হরি বল, নিতাই গৌর হরি বল। হরে কৃষ্ণ। শ্রী শ্রী নৃসিংহ কবচম শ্রী নারদ উবাচ। ইন্দ্রাদিদেব বৃন্দেশ তাতেশ্বর জগৎপতে, মহাবিষ্ণো নৃসিংহস্য কবচং ব্রহি মে প্রভো। যস্য প্রকটনাদ বিদ্বান ত্রৈলোক্য বিজয়ী ভবেৎ। শ্রী ব্রহ্মোবাচ। শৃণু নারদ বক্ষ্যামি পুত্রশ্রেষ্ঠ তপোধন, কবচম নরসিংহস্য ত্রৈলোক্য বিজয়াভিধম। যস্য প্রকটনাদ বাগ্মী ত্রৈলোক্য বিজয়ী ভবেৎ। স্রষ্টাহং জগতাং বৎস পঠনাদ্ধারणात् যতঃ। লক্ষ্মী জগত্त्रयं পাতি সংহর্তা চ মহেশ্বর। পঠনাদ্ধারणाद्देव বভূবুশ্চ দিগীশ্বরা। ब्रह्ममन्त्रमयं वक्षे भूतादिविनिवारकं। यस्य प्रसाद दुर्वासा त्रैलोक्य विजये मुने।
पठनाधारणाजस्य शास्ता च क्रोधवेरज त्रैलोक्यविजयस्य कवचस्य प्रजापति ऋषिश्चन्दस्य गायत्री नृसिंहो देवताभिभू क्रों बीजं मे शिर पातु चन्द्रवर्णो महामनुः उग्रं वीरं महाविष्णुं जलं तं सर्वतोमुखं नृसिंहं विषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् द्वात्रिंशदक्षरो मन्त्रो मन्त्रराजः सुरद्रुमा कण्ठं पातु ध्रुवं क्रों हृद्भगवते चक्षुषी मम नरसिंहाय च ज्वालामालिने पातु मस्तकं दीप्तदंष्ट्राय च तथाग्निनेत्राय च नासिकां सर्वरक्षगुणाय सर्वभूतविनाशनाय च सर्वज्वरविनाशाय दह दह पचद्वयं रक्ष रक्ष सर्वमन्त्र स्वाहा पातु मुखं मम तारादिरामचन्द्राय नमः पायद्बुधं मम क्लीं पायत् पाणिजुग्मं च ताडं नम पदं तप नारायणाय भाटुषं च आं ह्रीं क्लों क्रों च हुं फट् क्षरक्षरघटिं पातु ॐ नमो भगवते पदं वासुदेवाय च पृष्ठं क्लीं कृष्णाय ऊर्ध्वयं क्लीं कृष्णाय सदा पातु जानुनी च मनुत्तम क्लीं ग्लौं क्लीं श्यामलङ्गाय नमः पायत् पदद्वयं क्रों नरसिंहाय क्रों च सर्वाङ्गं मे सदावतु इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रोगविग्रहं तव स्नेहान्मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् गुरुपूजं विधायात् गृह्णीयात् कवचं तथा सर्वपूर्णजुतो भूत्वा सर्वसिद्धिजुतो भवेत् शतमष्टोत्तरं चैव पुरुषचर्या स्मृतः हवनादिन्द्रशंसेन कृत्वा साधकसत्तमा ततस्त सिद्धकवच पूर्णात्ममदनोपमा स्वर्धमुद्भूय भवने लक्ष्मीवाणी वशेत्ततः पुष्पाञ्जल्यष्टकं दत्त्वा मूलेनैव पठेत् सकृत् अभिवर्षसहस्राणं पूजया फलमाप्नुयात् गुर्जे विलिख्य गुटिकां शरणस्तां धारयेज्जदि कण्ठे वा दक्षिणे बाहो नरसिंहो भवेत् स्वयं जशेत् वामभुजे चैव पुरुषो दक्षिणे करे बिभ्रियात् कवचं पूर्णं सर्वसिद्धिजुतो भवेत् काकबन्धा च नारी मृतवस्था च भवेत् जन्मबन्धा नष्टपुत्रा बहुपुत्रवती भवेत् कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्त भवेन्नरः त्रैलोक्यकवयत्तैव त्रैलोक्यविजयी भवेत् भूतपेतपिशाचाश्च राक्षसा दानवाश्च ये तं दृष्ट्वा प्रपलायन्ते देशं देशान्तरं ध्रुवं यस्मिन् गेहे च कवचं ग्रामे वा यदि तिष्ठति तं देशं तु परित्यज्य प्रजान्ति चाति दूरतः इति श्रीब्रह्मसंहितायां त्रैलोक्यविजयं नाम श्रीनृसिंहकवचं सम्पूर्णम् ॐ उग्रं वीरं महाविष्णुं जलं तं सर्वतोमुखं नृसिंहं विषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहम् हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा।